स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के बारे में। भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा पंडित जी पर फेंकली। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी बा। आप सभी के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। तो आज के वीडियो में हम आप सभी के बतावे वाला बानी ए गाना के रिलीज डेट और टाइम। गाना के रिलीज डेट और टाइम बतावे से पहले हम आप सभी के बता दी गाना के टीम के बारे में। ई गाना के गौले बड़े खेसारी लाल यादव और ई गाना के लिखले बड़े सोनू सुधाकर जी, जे कि ऐसे पहले मौगी खेले पबजी के भी लिखले रहे, जौन की काफ़ी ज़्यादा वायरल भइल और बहुत ज़्यादा बवाल मचैलक। और ई गाना के संगीत से सजैले बड़े शंकर सिंह जी। आप सभी के बता दी कि ई गाना के परसों सुबह 6 बजे यानी 11 जुलाई सुबह 6 बजे स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना कि आप सभी जाके सुन सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।